सूर्या, सूर्या अपन टाइम म काम करथे दाऊ जी, अउ जब टाइम होथे ना, तो काम घलो हो जाथे। सबसे पहली न्यूज़ नरेश ला और हमर पूरा छत्तीसगढ़ के जनता मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं राजू पांडे, कवर्धा से हूँ। सर, आप मन लगातार छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत अकन फिल्म मन में आप मन ह बड़ सुघर सुघर रोल निभाए हव। और अभी खबर हमन देखे हन सर कि आप मन मुंबई घलो गे हव, बहुत अकन फिल्म बॉलीवुड में आप मन काम करत हव, तो वहाँ के अनुभव कैसे सर? हमर जो छत्तीसगढ़ी के कलाकार मन जेन मुंबई जाना चाहत हे, उनकर मन बर का कुछ है, थोड़ा ये कुछ बताते। बहुत बढ़िया सवाल है नरेश भैया आपके। यहाँ तो अपन 40 फिल्म करेन। पहला फिल्म मोर माटी मोर मितान से मोर शुरुआत होए, जेन सफ़र ला तय करत करत आज 40 फिल्म में पहुँचे। और आज हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा से लेकर सब कुछ मुंबई में तक गूंजत हे, ये फाइनल है। और हमर कोई भी कलाकार मुंबई जाके पछतात हे, ऐसे नहीं है। बाकायदा ओमन काम करथे और काम करके आथे। जैसे मोला ले लो, मैं गेंव और लगातार मुंबई में मैं काम करत हूँ अभी फिल्म में, और आने वाले समय में भी एक हिंदी मूवी में, सीरीज तो करते हूँ मैं, हिंदी मूवी में एक बहुत अच्छा रोल मिलत हे, जेला मैं अभी आपके सामने ओपन नहीं करत हूँ, लेकिन करहूँ जरूर एक दिन। अभी यहाँ छत्तीसगढ़ में कोई फिल्म बनाए बर आए हिंदी मूवी में, उमा भी हमन सुनेन कि आप मन कहीं रोल करे हो। बिल्कुल, बिल्कुल। एक पहला आए रहिस हे आशुतोष राणा जी के साथ मैं करे हूँ, जेनमा ग्रेट इंडियन मर्डर है, और एक अभी आए रहिस हे जहानाबाद, जो सोनी लिव के, जेनमा मोर लगातार मुंबई में शूट चलते हैं अभी तक। और आज मैं मुंबई एयरपोर्ट से यहाँ आया हूँ रायपुर, और बाकी तो पूरा सब सही है, बहुत बढ़िया है। जी। सर, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में काम करे के बाद आप मुंबई गए हो, तो मुंबई में का का वातावरण है, एक छत्तीसगढ़ के कलाकार ला का कुछ वहाँ पे समझना चाहिए, देखना चाहिए, कहाँ सही जगह में पहुँच के अपन कलाकारी दिखाना चाहिए, ओकर बर आप मन कुछ बताते? बहुत जरूरी है, बहुत सही प्रश्न है नरेश भैया, कि छत्तीसगढ़ के कलाकार मन ह यहीं तक के सिमट के रहि गे। और मैं उमन ला एक आपके चैनल के माध्यम से निवेदन करत हूँ कि एक बार बाहर के फिल्म में जाके अनुभव लेना चाहिए कि बाहर के दुनिया का है, वहाँ कैसे लगथे, कौन अपन होथे, कौन पराए होथे, और वहाँ हमर साथ कौन से ढंग से रवैया रथे, तेला, एला बिल्कुल देखना चाहिए और सीखना चाहिए। जी। जैसे यहाँ से कोई कलाकार जाथे तो सबसे पहले कहाँ जाना चाहिए, कौन से प्रोडक्शन हाउस ला देखना चाहिए, ऐसे कुछ आप मन बता सकते हो? जो सही मायने में सही हो ऐसे। बिल्कुल, तो लेकिन ये कोई बहुत आसान काम नो है। एक मुंबई माया नगरी है, और वो माया नगरी यानी वहाँ कलाकार का कोई आदमी जाके कहाँ पे जाही, ओला खुद ला पता नहीं है, और जाही तो का करही, ये पता नहीं है। एखर वजह से मुंबई तक अगर पहुँचना है तो टैलेंट जरूरी है। टैलेंट अगर अपन में है तो वहाँ तक के पहुँचे पर आपके रास्ता बिल्कुल आसान हो जाही। सबसे पहली आप मन हा छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में शुरुआत करे हो, तो आप मन के कोई मार्गदर्शक होही या फिर आप मन जेखर ला देख के सीखे हो या आप ला इंडस्ट्री में लेके आइस होही, ओकर बारे में आप मन बताते हो, कैसे आप मन इंडस्ट्री में कदम रखे हो? बहुत शानदार प्रश्न है। मैं जब फिल्म दुनिया के विषय में नहीं जानत रहे हूँ कि फिल्म होथे का चीज, वो समय में अचानक मोर मुलाकात एक पारिवारिक संबंधित कार्यक्रम में अशोक तिवारी जी ला, आप पूरा छत्तीसगढ़ जानत हो। अशोक तिवारी जी माटी मोर मितान फिल्म निर्माण करत रहिस हे, जेन म मोला ला के खड़ा कर दिस कि तोला विलन के रोल करना है। और आज वो विलन के रोल के कारण आज मैं आभारी हूँ और बहुत बहुत धन्यवाद कहत हूँ मैं तिवारी साहब ला, जेन हमेशा कलाकार मन ला आगे बढ़ाए के नाम से अपन पूरा समर्पित रथे। और आज मैं जो भी हूँ और बॉम्बे तक अगर पहुँचे हूँ तो मैं पूरा पूरा श्रेय ओखर हमर अशोक तिवारी जी, जो माटी मोर मितान के निर्माता, रंगरसिया रोंगोबती के निर्माता है, जो अच्छा अच्छा फिल्म दे हैं। मैं बहुत बहुत धन्यवाद बोलत हूँ कि आज मैं ओखरे बदौलत मुंबई सफ़र करत हूँ। सर, छत्तीसगढ़ी फिल्म अभी लगातार आवत हे, छत्तीसगढ़ी फिल्म ला दर्शक मन भी खूब सराहत हे। आप मन के का कहना है, कहाँ तक हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री अभी कब तक अउ अच्छा लेवल में पहुँच सकत है? ये बहुत जल्दी, बहुत जल्दी। अब तो आप देख लो ना, लगातार हमर छत्तीसगढ़ के फिल्म सुपर डुपर हिट होए हे। रंगरसिया से जो चालू होए, रंगरसिया में आप मन सब देखे हो कि हमर जनता ला, जनता इतना प्यार और मया दुलार दिस हे कि पूरा रोड ब्लॉक रहिस। ओकर बाद आ जाओ हंस झन पगली में, ओमा भी पूरा सेम एकदम। तो धीरे धीरे, धीरे धीरे अभी आने वाला है 17 तारीख को एक लव लेटर, वोला देखना, बहुत शानदार फिल्माए गे ओला, जेला देखे में पूरा जनता ला मजा आही। और मैं जनता ला ये निवेदन भी करत हूँ कि ये पारिवारिक फिल्म है, रोमांटिक फिल्म है और एक कॉमेडी, भरपूर कॉमेडी फिल्म है। आप मन जरूर ओला देखो। और एमा जनता बहुत खुश है, हमर फिल्म अब अच्छा आए लगिस, बहुत अच्छा ढंग से मुंबई के टक्कर देत हन, ऐसे कुछ है। सर, अभी आप मन के कोई छत्तीसगढ़ी फिल्म आवइया है कोई? अभी लगातार मोर पाँच ठो फिल्म रिलीज होना है। कोरोना काल के वजह से फिल्म रुक गे रहिस हे और निर्माता निर्देशक ला बहुत नुकसान भी झेले ल पड़े है, लेकिन अब जनता समझ चुके है कि कोरोना तो बिल्कुल समाप्त हो गए, खत्म हो गए है, कोई डरे की जरूरत नहीं है। जनता, हमर ये जो पांच फिल्म रिलीज होत है, ये मोर गारंटी है कि पांचों फिल्म बहुत शानदार है और जनता के प्यार दुलार जरूर मिलही। जी। 17 जून के सर हमर एक ठो फिल्म आत है लव लेटर, आप मन ट्रेलर देखे हो सर, का कुछ कहना है वो फिल्म के बारे में? वो फिल्म के विषय में मैं अभी बताया हूँ नरेश भैया, बहुत शानदार फिल्म है, बहुत। वो ट्रेलर ही देख के आदमी के दिल खुश हो जाथे कि ऐसनो फिल्म बन के आए लगिस हमर, मतलब सोचो तो आप कि हमर यहाँ टाकीज कम है, एखर वजह से जनता दूर दूर तक के पहुँच नहीं पात है और जब पहुँचथे तो टाकीज में जगह नहीं मिले, एखर वजह से जनता थोड़ा से नाराज है हमर शासन के लिए। और लेकिन चलत तो अच्छा है, शासन भी अपन मेहनत करत है। जी सर, आपसे एक पर्सनल सवाल है, जैसे कि हमर फिल्म के लव लेटर, टाइटल ही लव लेटर है, तो आप मन कभी अगर स्कूल टाइम में रहे हो, कॉलेज टाइम में, हाँ। तो वो टाइम में आपके भी दिल कहीं धड़के रहिस होही, या फिर आप मन अभी के दौर पे भाभी जी ला लव लेटर लिखे हो, जब आप मन दूर कहीं रहे हो तो याद आइस होही, तो ऐसे कुछ वाकया? ये तो बहुत शानदार सवाल है भाई। और हालांकि स्कूल लाइफ में मैं, हाँ, सिर्फ अपन घर परिवार से मतलब रखे हूँ, है ना। और मोला ये लव लेटर लिखे के समय च नहीं मिले। मैं क्षमा चाहत हूँ आप मन ला कि मैं आज तक लव लेटर नहीं लिखे हूँ। मैं अपन सबसे पहला फिल्म, जब जेला अनुभव बोले जाथे, जब एक अकेला आदमी आके खड़ा हो जाए और ओला ला के खड़ा कर दे कि तोला विलन के करना है, और जो मोला आज भी मोला याद है वो डायलॉग, जेला मैं छोटे से लाइन में दर्शक मन ला बताना चाहत हूँ। वो फिल्म में, एमा मोला राजू पांडे के नाम से सब जानथे छत्तीसगढ़, और ओमा मोर डायरेक्टर साहब मोर नाम सूर्या दादा के नाम दे रहिस हे। तो ओमा एक छोटे से डायलॉग रहिस, जोन आज भी यहाँ दिल में है, सूर्या, सूर्या अपन टाइम में काम करथे दाऊ जी, और जब टाइम होथे ना, तो काम घलो हो जाथे। ऐसे एक शानदार डायलॉग रहिस हे, जेन आज भी याद है। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद, आप मन हमन ला कीमती समय देव और आप मन सुघर सुघर गोठ बात करे हमर से, आप मन ला धन्यवाद और अउ मिलबो फिर एकर बाद। बिल्कुल बिल्कुल, आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। और पूरा छत्तीसगढ़ ला एक बार और निवेदन करत हूँ, हमर जनता मन ला, कि 17 तारीख के फिल्म आत है लव लेटर, ओला देखे ला जरूर आओ। आप मन ला बहुत ओमा मजा आही और आप मन के प्यार और आशीर्वाद जब तक निर्माता, निर्देशक या कलाकार मन ला नहीं मिलही, तो उनकर उत्साह बढ़े नहीं, और जैसे आप मन के मया मिलही, तो उनकर उत्साह अउ बढ़ही और अच्छे से काम करके हम सब दिखाबो।